ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग वसुधा सेन के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह आज नवा रायपुर म एनआईए भवन के उद्घाटन के मौका म किहीन कि केंद्र अउ छत्तीसगढ़ सरकार मिलके वामपंथी उग्रवाद ल खतम करे म जरूर सफल होही। छत्तीसगढ़ के लोक पर्व पोरा आज प्रदेश भर म परंपरा अउ उल्लास के संग मनाए जात हे। मुख्यमंत्री के रायपुर स्थित निवास म घलो पोरा तीजा के तिहार धूमधाम के संग मनाए गीस। अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म काली बिहनिया 11 बजे देश विदेश के लोगन मन संग अपन विचार साझा करही। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय गृह अउ सहकारिता मंत्री अमित शाह ह किहीन हे कि केंद्र अउ छत्तीसगढ़ सरकार मिलके वामपंथी उग्रवाद ल खतम करे म जरूर सफल होही। श्री शाह ह आज अपन छत्तीसगढ़ प्रवास के दौरान नवा रायपुर स्थित राष्ट्रीय अन्वेषण अभिकरण, एनआईए के शाखा कार्यालय भवन के उद्घाटन समारोह ल संबोधित करत हुए ये बात ल किहीन। केंद्रीय मंत्री ह किहीन कि दोष सिद्धि के मामला म एनआईए ह 94 प्रतिशत ले जादा सफलता हासिल करे हे। नवा रायपुर म ए भवन ह एनआईए के बढ़त साख के परिचय आय। आने वाला बछर म मई ले पहिली एनआईए के कार्यालय सबो राज्य म होही। अब तक 18 राज्य म एनआईए के कार्यालय खुल चुके हे। केंद्रीय मंत्री ह किहीन कि पाछू 3 बछर म एनआईए ह काफी विस्तार करे हे। समारोह म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहीन कि वामपंथी उग्रवाद हमला विरासत म मिले हे, एखर ले हमर कई जवान मन शहीद होए हे अउ जनहानि घलो होए हे। तभो आज वामपंथी उग्रवाद ऊपर काफी हद तक लगाम लगाए जा चुके हे। एखर बर राज्य पुलिस अउ केंद्रीय बल ह धन्यवाद के पात्र हे। ओमन किहीन कि जल्द ही हम छत्तीसगढ़ ले वामपंथी उग्रवाद ल खतम करे म सफल होबो। श्री बघेल ह इहू किहीन कि छत्तीसगढ़ म एनआईए के कार्यालय भवन खोले ले अपराध मन के रोकथाम म मदद मिलही। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह आज रायपुर के पंडित दीनदयाल ऑडिटोरियम म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ऊपर केंद्रित मोदी एट the rate 20 किताब ल लेके आयोजित संगोष्ठी म मुख्य वक्ता के रूप म शामिल होइन। ए मौका म श्री शाह ह किहीन कि राष्ट्र प्रथम मोदी जी के जीवन के मंत्र आय। मोदी जी के व्यक्तित्व से लोगन मन प्रेरित होवत हे अउ उखर कार्यकाल ल ये किताब के जरिया अउ समझे जा सकत हे। ओमन किहीन कि मोदी के नाम अउ काम ल देश के जनता ल बताए के जरूरत नइये। मोदी जी ल हर व्यक्ति ह अपन-अपन नजरिया ले देखे हे। युवा मन मोदी जी ल स्टार्टअप के मार्गदर्शक के रूप म देखथे। मोदी के प्रधानमंत्री बने के बाद देश म कई ठन परिवर्तन दिखाई दिस। देश भर म करोड़ों शौचालय बनिस, जेन ह माता बहिनी मन ल सम्मान दे के काम करिस। श्री शाह ह किहीन कि मोदी जी ह गरीबी ल देखे हे अउ अनुभव करे हे। आज मोदी जी के जीवन ल लोगन मन के सामने लाए के जरूरत हे। संगोष्ठी म पूर्व मुख्यमंत्री अउ भाजपा के राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर रमन सिंह, भाजपा के प्रदेश अध्यक्ष अरुण साव सहित पार्टी के अन्य पदाधिकारी अउ बुद्धिजीवी मन मौजूद रिहीन। न्यायमूर्ति उदय उमेश ललित ह आज भारत के मुख्य न्यायाधीश के रूप म शपथ लीन। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह राष्ट्रपति भवन म आयोजित समारोह म उनला देश के 49वां मुख्य न्यायाधीश के रूप म शपथ दिलईन। न्यायमूर्ति उदय उमेश ललित ह न्यायमूर्ति एनवी रमना के जगह म आए हें। उखर कार्यकाल ह ये बछर के 8 नवंबर तक रिही। शपथ ग्रहण समारोह म उपराष्ट्रपति जगदीप धनखड़, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अउ दूसर केंद्रीय मंत्री मन उपस्थित रिहीन। बस्तर क्षेत्र आदिवासी विकास प्राधिकरण के बइठका कोंडागांव म आयोजित करे गीस। प्राधिकरण के अध्यक्ष लखेश्वर बघेल अउ जिला के प्रभारी मंत्री कवासी लखमा के अध्यक्षता म आयोजित बइठका म एनएमडीसी के सुपर स्पेशलिटी अस्पताल, राष्ट्रीय राजमार्ग क्रमांक 30 अउ कांकेर जिला म बाईपास सड़क सहित अलग-अलग निर्माण काम मन के समीक्षा करे गीस। बइठका म सदस्य मन ह प्राधिकरण के 32 करोड़ रुपया के बजट ल बढ़ा के 100 करोड़ रुपया करे के प्रस्ताव दीन। संगे संग वन अधिकार मान्यता पत्र पट्टाधिकारी मन ल शासन के योजना मन के लाभ दिलाए के संगे संग किसान मन के पंजीयन अउ केसीसी कार्य के ग्राम स्तर म व्यापक प्रचार प्रसार के जरूरत बताए गीस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। छत्तीसगढ़ के लोक पर्व पोरा आज प्रदेश भर म पारंपरिक तरीका ले उल्लास के संग मनाए जात हे। ये अवसर म किसान मन अच्छा फसल के कामना के संग अपन बइला ला सुंदर ढंग से सजा के उखर पूजा अर्चना करिन। संगे संग उनला ठेठरी, खुरमी अउ चीला जइसे छत्तीसगढ़ी व्यंजन के भोग घलो लगाइन। पोरा तिहार कृषि संस्कृति म पशुधन के महत्व ल दर्शाने वाला परब आय। आज रायपुर सहित प्रदेश के ग्रामीण क्षेत्र मन म पोरा तिहार धूमधाम ले मनाए जात हे। लइका मन माटी के बइला अउ दूसर खिलौना मन संग आनंद उठाइन। मुख्यमंत्री भूपेश बघेल के रायपुर स्थित निवास म घलो पोरा तीजा के तिहार धूमधाम के संग मनाए गिस। मुख्यमंत्री ह अपन परिवार संग भगवान शिव अउ नंदी बइला के पूजा अर्चना कर प्रदेशवासी मन के सुख समृद्धि के कामना करिन। ये मौका म मुख्यमंत्री निवास म जलेबी दौड़, कबड्डी, मटकी डांस सहित स्थानीय खेल मन के आयोजन करे गिस। एमा महिला मन बढ़ चढ़ के हिस्सा लीन, संगे संग स्थानीय कलाकार अउ नर्तक मन घलो अपन प्रस्तुति दीन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म काली बिहनिया 11 बजे देश विदेश के लोगन मन संग अपन विचार साझा करही। ए कार्यक्रम ल आकाशवाणी अउ दूरदर्शन के सब्बो नेटवर्क, आकाशवाणी समाचार वेबसाइट अउ News on AIR mobile app म घलो प्रसारित करे जाही। आकाशवाणी समाचार, डीडी न्यूज, प्रधानमंत्री कार्यालय, सूचना अउ प्रसारण मंत्रालय के यूट्यूब चैनल म एखर सीधा प्रसारण होही। सुनइया मन ल बता दन कि आकाशवाणी समाचार डहार ले काली संझा 6 बज के 30 मिनट म जिले की चिट्ठी कार्यक्रम के प्रसारण करे जाही। ए कार्यक्रम आकाशवाणी के रायपुर केंद्र डहार ले प्रसारित होही, जेला जम्मो केंद्र मन ह एके संग रिले करही। ए बखत के अंक म गरियाबंद जिला के गतिविधि मन के बारे म जानकारी दे जाही। अउ अब थोरकुन समाचार सार म। राज्य शासन ह स्कूल शिक्षा विभाग के अंतर्गत 661 शिक्षक मन के हाल ही म जारी स्थानांतरण आदेश ल लिपिकी त्रुटि के सेती निरस्त कर दे हे। गरियाबंद जिला पंचायत के सीईओ ह भ्रष्टाचार अउ अनियमितता के आरोप म ग्राम पंचायत बिरीघाट के सचिव ल निलंबित कर दे हे। राजनांदगांव के बूढ़ा सागर सरोवर के सौंदर्यीकरण कार्य म अनियमितता बरते के मामला म तीन झिन अधिकारी अउ एक लेखापाल के खिलाफ निलंबन के कार्रवाई के संगे संग एफआईआर दर्ज कराए जाही। नगर निगम के सामान्य सभा के बइठका म एखर संबंधित प्रस्ताव ल सर्वसम्मति से मंजूरी दे दे हे। नारायणपुर जिला के फरसगांव थाना क्षेत्र के कड़हा गांव म माओवादी मन ह बीते रतिहा एक झिन ग्रामीण के धारदार हथियार से हत्या कर दिन। दुर्ग भिलाई ट्रक ट्रेलर एसोसिएशन के पदाधिकारी अउ ट्रांसपोर्टर मन ह वाहन चालक अउ परिचालक मन संग खुर्सीपार चौक म भिलाई इस्पात संयंत्र बीएसपी प्रबंधन के खिलाफ प्रदर्शन करिन। एसोसिएशन के आरोप हे कि बीएसपी प्रबंधन डहार ले स्थानीय मन के बजाय बाहरी ट्रांसपोर्टर मन ल काम दे जात हे। अउ धमतरी वन मंडल के अंतर्गत दुगली वन परिक्षेत्र म एक ठन तेंदुआ के शव बरामद करे गे हे। ये मृत तेंदुआ के चारों पंजा गायब पाए गे हे। ए मामला म अज्ञात आरोपी मन के खिलाफ वन्य प्राणी अधिनियम के तहत मामला दर्ज करे गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह आज नवा रायपुर म एनआईए भवन के उद्घाटन के मौका म किहीन कि केंद्र अउ छत्तीसगढ़ सरकार मिलके वामपंथी उग्रवाद ल खत्म करे म सफल होही। छत्तीसगढ़ के लोक पर्व पोरा आज प्रदेश भर म परंपरा अउ उल्लास के संग मनाए जात हे। मुख्यमंत्री के रायपुर स्थित निवास म घलो पोरा तीजा के तिहार धूमधाम के संग मनाए गीस। अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म काली बिहनिया 11 बजे देश विदेश के संग लोगन मन संग अपन विचार साझा करही। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।